जय बाबा की भई सारयां नै। थाम सारे कैसे हो? भगवान थामनै चढ़दी कला में राखै। मेरे हिसाब तै तो थाम सारे ठीक ए होगे। तो भाई ये देखो, कल का व्लॉग में दिखाया था कि भई मैं घर तै ससुराल आ गई हूँ और घर तै ससुराल आंदे आण कितनी मुसीबत झेली है। मतलब कि मेरी मम्मी बीमार थी, पापा बीमार था, सबनै बीमार छोड़ के आई हूँ। और इब मैं ससुराल आई थी कल, बिल्कुल बुरा हाल था। इब देखांगे मेरी मम्मी का, अगर चीसा में बड़का में आराम रहा तो ठीक है, ना रहा तो भाई फिर देख जाणा पड़ेगा। अगर ऑपरेशन होया तो फिर जाणा पड़ेगा। तो भाई देखो, आज मैं आई हूँ, कल मैं आई थी, आज मैंने घर का सारा काम कंप्लीट करया है। और आज मैं के दिखाऊँ भाई, देखो मैंने पहले थारे ती दिखाया था कि भाई मैंने एक ट्राली गोबर की गिरवाई है और गोबर मैंने पाथ्या है। मैंने कुछ गोबर पाथ दिया था, कुछ मेरा रह रहा था। और रहे पीछे वो के होया करै, जो गाँव की लुगाई देखदी होंगी उनका तो पूरी क्लियर समझ में आ जाएगी, लेकिन शहर आळा का समझ में नहीं आवेगी। के होया करै, जो गोबर अपणा सूख जाया करै ना, सूख जाया करै, उसमें तो मांद पाट्या करै। मांद के होवै, मांद दिखाऊँ मैं तमने। मांद कुछ मतलब ऐसी ऐसी होया करै जो सूख जाया करै, इन्नै मांद बोलै है। ये जो होवै ना, कुरड़ी होवै है, कुरड़ी के ऊपर इकट्ठी हो जाया करै। जितना मन्नै गोबर पाथणा था उतना मन्नै पाथ लिया था, बाकी जितना मेरा सूख रहा था गोबर, उनकी सारया की मन्नै इकट्ठा कर कर मांद पाड़न खातर धर राख्या था। मखा भाई सूखे पाछे अर ये मांद पाट जाएंगे, ठीक हो जाएगा। अर फिर के बण्या, कल मैं आई हूँ, कल मन्नै आके देख्या है तो भाई मेरा वो जो कुरड़ी थी वो फूक दी मेरी। फूकी किसनै है? पड़ोस में एक दादी है, उसनै फूकी है। उस आए पीछे मैंने बातचीत भी करी थी। मखा दादी तन्नै यो के काम आया, तन्नै मेरा गोबर क्यों फूक्या? गोबर भी फूक दिया और गोबर के ऊपर जो मैंने लाकड़ी इकट्ठी कर रखी थी मेरी, वो भी फूक दी। उसनै हम बाड़ बोल्या करां, बाड़ कर रखी थी। अर मन्नै बाड़ का काम नहीं था, वे सारी लाकड़ी इकट्ठी करके मैंने उस पे गेर रखी थी। मखा भाई जो गां है, बाछी है, कोई भी आड़ै इस पर ना कूदेंगी, कोई भी ना धसेंगी और आराम तै सूख जाएगा। इसलिए मैंने गेर रखी थी, वे मेरी सारी दी फूक। वे क्यों फूकी, इस बात का मन्नै नहीं बेरा। मन्नै आए पीछे बात करी है तो वा बोली कि भाई मन्नै तो अर इन्नै साइड में पतंगा लगाया था, साइड में पतंगा लगाए पीछे बोल्या इस साइड होगी। भाई गर्मी बहुत ज़्यादा पड़ै है, तो आजकल तो गामां में लाइट भी काट दे हैं, लाइट तै भी डर रहवै कदे कि वां में आग लाग जा। ठीक है, और के भाई इतनी बूढ़ी लुगाई हो रही है तो के उसनै न्यू कोनी बेरा के भाई यो सूखा गोबर पड़्या और सूखी लाकड़ी पड़ी है तो जल जाएंगी। भाई ये जानबूझ के आग लगा रखी है, वो मैं थमनै दिखाऊँ के अर के रीज़न है। भाई नहीं बेरा, ये बूढ़ी लुगाई है, कह तो मन्नै भतेरी ली, और इस तै ऊपर के किसे का मैं सर फोड़ूँ, कह तो ली इब, और तो मैं के बता सकूँ, इब मैं दिखाऊँ थमनै, बाहर आ गई। ये देखो भाई, यो मेरी कुरड़ी अच्छी दूर तक थी, इसमें ईब थोड़ी थोड़ी बस ऊपर ऊपर रह रही है। या होया करै मांद, जो कर रखी, देख या फूक रखी है मेरी, ओड़ै तक थी, ओड़ै तै लाग ए देख, या सारी मतलब फूक दी मेरी। फूके पाछे ये रह रही है दो चार थोड़ी सी, या बाकी अर ना ये साइडां में जितनी भी है ना, ये जली होड़ है। ये क्या रही है, ये देखिए, ये होवै मांद, जो जुकर ये सूख गई ना, इन्नै सूखे पाछे ठा के और ये धर देवांगे तो इन ये बढ़िया ढाल बणै है। और ये जो मेरी लाकड़ी थी, ये भी मेरी फूक रखी है। या इतनी मेरी मतलब कुरड़ी थी जो मेरी सारी फूक दी है, और या बस थोड़ी सी रह रही है, या खितवा खितवा रह गई मेरी। जितनी भी मांद थी, जितने भी मतलब बढ़िया गोबर था, गोसे थे, वे दिए फूक। और मन्नै नहीं बेरा भाई, थम भी बताओ कमेंट करके भाई, फूकण तै के उसनै कुछ मिल गया, कुछ नहीं मिल्या। भाई पूरे सर्दियां की मेहनत थी तो मेरी थी, किसी का कुछ कर तो कोनी रख्या था, और गोबर है मोल गिरवा रख्या था। और के कहवां भाई साफ सफाई, साफ सफाई तो भाई देखो, इब मैं काल आई हूँ, इब मैं लागूंगी साफ सफाई कै भी। और मेरा मन करै कि मैं साफ सफाई ना करूँ, साफ सफाई करनी तो देखो भाई इब करूँ। ये देखो, ये पड़्या, कितना कचरा पड़्या। और हालांकि मैंने यार्ड को साफ सफाई कर रखी थी, यो पूरा मतलब मैं साफ करके जब गई थी, वा नून का कर रखी है, सारी बाड़ियां मन्नै कर रखी या यार्ड थी। अरे या यार्ड का मेरी सारी बाड़ थी, जितनी भी या फूक रखी है। यो जो पूरे की पूरा राह हो गया ना, इतना राह था कोनी, यार्ड का मेरी बाड़ थी, थामनै देखी भी होगी पहले जो मैंने व्लॉग बनाई है। या अर या गाल गूल है जितनी भी है, या साफ मैं ही करूँ हूँ ज़्यादातर, और कोई नहीं करया करदा। साफ भी मन्ने करी है, अर मैं भी के सोचूँ कि भाई घर के बाहर ना भूंडा ना लागेगा। अर भाई इतनी साफ सफाई करे थे तो भाई इब कर ल्यो, इब के कोई नाट गया, कर ल्यो। दिखा भाई वो फूकण का काम था, वो दिया मेरा फूक, और कुछ नहीं करया है। या मेरी कुरड़ी फूक दी, सब किमे कर दिया। अर इब साफ सफाई करने तो देखो इब पड़े कितने पॉलीथीन, इब कर तो दो साफ सफाई, इब कोई किसे ने मना कर दी के? तो देखो भाई, यो मन्ने दिखा दिया, यो के हाल कर रख्या है, के हाल ना कर रख्या है। अर फिर कह दिया है तो बोल दे हैं भाई साफ सफाई करी है। तो साफ सफाई तो भाई देखो, मैं कम से कम भी 10 दिन में आई हूँ घर तै, के एक के दिन वा साफ सफाई होनी थी के? इब ये कितने पॉलीथीन उड़न लाग रहे, कितना कुछ वो गेर रख्या है। साफ सफाई भाई इब भी कर सके हैं, तो इब करी क्यों ना? का आज मन्ने बाहर को झाड़ू काढ़ी है, सब कुछ मन्ने ही करया है, तो भाई कर देते, किसी ने मना थोड़ा करी थी। और भाई के कह्या करे है कि भाई करदा खांदा सुहांदा कोनी। मन्ने नी बेरा क्यों भाई, गोबर में देखो घणा बड्डा धन कोनी, गोबर को घणी बड्डी माया कोनी, घणी बड्डी चीज कोनी। भाई मैं भी चल ठीक है, बड्डी लुगाई करके मका चल छोड़, कही है मन्ने, मैं मना नहीं करती कि भाई मन्ने अगली तो ना कही, मन्ने कही जरूर है, लेकिन भाई बड्डी लुगाई है और इस तो ऊपर के मैं किसी का सर फोड़ूँ, के कहूँ, अगली का समझ में आवेगी तो ठीक है, ना तो मैं के कहूँ। बाकी यो अच्छा काम करया कोनी है, आए पीछे मेरा सारा लहू जल गया है। और इस तो ऊपर तो मैं अगली ने भी के कहूँ के ना कहूँ, बस दिमाग खराब हो गया, भेजा मेरा खराब हो गया था कती आती ही। भाई चलो कोई नहीं, और गिरवावांगे गोबर और तावले गोबर लेकर आवांगे, ठीक है, इसी बात ना है। और गिरवावांगे, हाथा की मेहनत है और हाथा की मेहनत करांगे, किमे बात कोनी। 10-20 रुपये और फालतू ला देंगे और गिरवावांगे और मेहनत करांगे। लोग खांदा करदा कमांदा सुहांदा कोनी, कोई ना करे ना खावे, लोगां ने वो भी कोन सुहावे, और जो करे है खावे है और देखे है तो लोगां ने वो भी कोन सुहावे। तो इसलिए अपना काम खुद करो, किसी की सुनो मत भाई। काम कोई छोटा बड्डा कोई नहीं होंदा भाई, जो जिसा काम चाहे अपना काम करो। गोबर पाथना कोई छोटा काम कोनी, बतेरा बड्डा है, मेहनत बहुत है। एक कह तो दे, एक गोबर पाथ है, एक गोबर पाथ, अरे पाथ के तो देखो, लाग जेगा बेरा, पाथो तो सही, लागेगा बेरा। और के कहेंगे आजकल बहुत सारे लोग मन्ने के कहेंगे, दो हड्डी, दो हड्डी, दो हड्डी। अरे दो हड्डी होगी तो के हो गया? दो हड्डियां ने के, देखो काम तो देखो, काम कितना करण लाग रहे। चार हड्डी आला पर काम नहीं बनता होगा जितना दो हड्डी आला काम करण लाग रहा है। एक ट्रैली गोबर पाथ दी एक महीने के भीतर, छोटा काम कोनी, ठीक है। और घर का काम सवेरे उठ कर सारा काम फर्राटा तै कर दिया। हाँ, दो हड्डी ना देखो, हड्डी दो हो चाहे चार हो, आदमी कमाण करण खाण जोगा होना चाहिए। कमाओ करो खाओ, हड्डी ना देखो। जय बाबा की भाई, सारया ने भगवान थामने चढ़दी कला में रखे। आज के ब्लॉग में बस इतना ही, तो आज के ब्लॉग ने एंड करा। हाँ, जय बाबा की। सारया ने हर कमेंट करके जरूर बताइयो भाई, यो उस बुड्ढी ने ठीक करया या गलत करया।